बीजापुर जिला में पुलिस और सुरक्षा बल डहार ले चलाए जा रहे नक्सल उन्मूलन अभियान से प्रभावित होकर के एक जनमिलिशिया सदस्य ह बीजापुर पुलिस अधीक्षक कार्यालय म आत्मसमर्पण कर दिस। ए विषय म बीजापुर के पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय ह बताइन कि जिला पुलिस के नेतृत्व में लगातार सुरक्षा बल मन के साथ में मिलके नक्सल उन्मूलन के अभियान चलाए जाथे। संगे संग नक्सली विचारधारा में शामिल लोगन मन ला घर वापसी अभियान से जोड़े के प्रयास भी करे जात हे। यही अभियान से प्रभावित होकर के नक्सली जनमिलिशिया सदस्य ह काली मुख्य धारा में शामिल होए के फैसला करिस। मुख्य धारा में शामिल होए के बाद वो हथियार समेत समर्पण करे के बाद राज्य शासन के नक्सल पुनर्वास नीति के तहत जनमिलिशिया सदस्य ला 25,000 रुपए के प्रोत्साहन राशि घलो दे गे हे। ए विषय म बीजापुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक वैभव बैंकर ह बताइन कि पाछू करीब 2 से 3 महीना ले लगातार नक्सल उन्मूलन अभियान चलाए जात हे। यही अभियान से प्रभावित होकर के जनमिलिशिया सदस्य शिवनाथ वंजाम ह माओवादी संगठन ला छोड़ करके मुख्य धारा में शामिल होए के फैसला करिस हे। जिला बीजापुर में चलाए जा रहे माओवादी उन्मूलन अभियान के तहत इंद्रावती एरिया कमेटी के माओवादी सदस्य शिवनाथ वंजाम, पिता लखू वंजाम, जो कि ताकीलोड का निवासी है, उसने आज पुलिस के समक्ष समर्पण किया है। वह नक्सलियों की खोखली विचारधारा, भेदभावपूर्ण व्यवहार, उपेक्षा व प्रताड़ना से तंग आकर, साथ ही छत्तीसगढ़ शासन की पुनर्वास एवं आत्मसमर्पण नीति से प्रभावित होकर पुलिस के सामने समर्पण किया है। पुलिस अधिकारी मन बताइन कि 2008 में बाल संघम सदस्य के रूप में भर्ती होए रहिस हे। ओखर बाद 2008 से 11 तक के बाल संघम सदस्य के रूप में काम करे के बाद जनमिलिशिया सदस्य के रूप में भी ओह आगे काम करिस और 2016 में माड़ डिवीजन के प्लाटून सदस्य के रूप में काम करत रहिस हे। हिंसा, आगजनी और हत्या के प्रयास के कतकोन मामला में पुलिस ला ओखर पहिली ले तलाश रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।